म्हारा ताऊ मूला होया करता, अर वो हिसार चले गए थे, उसकी लड़की हिसार थी। तो वो हिसार चले गए, रागणियां का शौकीन था, गाया बजाया भी करता, म्हारे कुणबे में लाग्या था। तो वो सत्संग का टाइम था, उड़े तो सत्संग पत्संग होवै थी। जी। लुगाई सत्संग कर री थी, अर जिसने इस मामले का ज्ञान सै, जड़ै ढोलकी बाजदी होगी, पहुंच जाएगा। हाँ, आप पहुंच जाएगा। आप पहुंच जाएगा। उड़ै ढोलकी बाजे थी अर मूला उड़ै पहुंच गया। वो अपणा बजा री थी लुगाई पुताई, एक आधा उसा बैठा था सत्संगी, अर बस जाके वो बोला, "भाई, हम भी दो बात कहेंगे।" मूला बोला, तो बस वो बोले, "जी आओ, आओ।" पर बोला, "जी पहले प्रसाद चखो।" बोला, "प्रसाद चखो।" बोला, "प्रसाद तो पाछे देखेंगे।" ठीक है। तो प्रसाद पाछे का जब जिक्र आया, तो बस एकदम मूले ने के कुछ सत्संग कर रखा था। मूले के तो नौटंकी याद थी। सत्संग में नौटंकी ठोक दी। जब नौटंकी ठोक दी, तो वो सारी लुगाई एक एक करके साफ होगी, और वो प्रसाद भी रह गया। तो भाई, जिसने इस रंग का बेरा है, ठीक है ना, वो तो उड़ै बैठा रहेगा, और ना तो भाई कौन से फिर प्रसादा भी रह जाएगा, ठीक है।